नमस्कार साथियों, मैं नरेंद्र दलाल, नरेंद्र फार्मिंग में आपका स्वागत है। आज 2 मार्च 2023, भिवानी चारा मंडी में भाई आपने तूड़ी के और पराल किसानी के भाव बतावांगे, जो भाई इस प्रकार हैं। भाई सबसे पहले बता दें भाई, भाव रोज के अलग-अलग हों भाई, कदे ऊपर कदे नीचे। तो ये दिखा दें भाई, आज भाई तूड़ी के भाव रहे हैं भाई 1000 तै लेके 1100, 1125 के आसपास। और भाई जो थ्रेसर की तूड़ी है भाई, वा 50-70 रुपये ऊपर भी चली जा है भाई। और पराल किसानी के बता दें भाई, 600 के और 625 के आसपास के भाव रहे हैं। तो भाई किमें ऊपर नीचे भी हो सके है, कोई फिक्स कोनी भाई, एक आइडिया दिया जा है। और लगभग भाई 25 एक ट्रैक्टर आ रहे हैं भाई हरे चारे के। तो ईख के भाई दो तीन ट्रैक्टर आ रहे हैं ईख के, और बरसीम है और जई है भाई। तो 7:30 बजे तो तूड़ी की बोली लागे है और 8:30 बजे हरे चारे की बोली लागे है। तो यो नेपियर घास आ रहा भाई। नेपियर घास है यो, नेपियर घास है, नेपियर घास है के? नेपियर जई है के? इस ढाल लागे है मोटा मोटी। कै नंबर जई है या भाई? इसी लागे है दूर तै के भाई जाणू नेपियर घास जई है भाई, मोटे राखले हैं जमा। ये दिखा दें आपने, फिलहाल इब नेपियर घास तो कोनी आण लाग गया है भाई, जई ए है या, थोड़ी दूर तै न्यू लागी भाई, इसका फरड़ा मोटा था। ये बोली शुरू होगी भाई एक बार। ये देखो लाइन में ट्रैक्टर खड़े हैं। ये दिखा दें भाई, रोड का काम है, आगे पाछे देखता रहना पड़े है भाई। कई साथी न्यू कह दे हैं भाई, ध्यान की थोड़े है। इब मान ले गेल तै कोई डांगर आ जा, गेल तै मोटरसाइकिल का, गाड़ी भाई, कोई ट्रैक्टर, ये कई ढाल का सौदा है भाई। इसकी मंडी तो वैसे दूसरी जगह है भाई, फिर आड़े लगा दे हैं, रास्ता है यो। और वैसे हूँ मंडी का ये रोड है यो। तो 8:30 बजे बोली शुरू होगी, इब होई कोनी है, थोड़ा इंतज़ार है। के भा गई बरसीम? अच्छा ठीक है भाई साहब, तो भाई मैं पूछ लिया, हाँ, उसके बाद बतावांगे आपने। ले भाई एक बार, भाई साहब के भा गई के? 300। हाँ ठीक है भाई साहब। कौन सा गंडा भाई हो? 39। अच्छा। पंडित जी, के भा गई? ठीक, ठीक। और भाई साहब? ठीक है भाई साहब। जई के भा गई भाई साहब? अच्छा। ये भाई आपने बरसीम के भाव बता दें भाई। देखो भाई, पूछे जा हैं, कोई भी भाई लेणिया अपनी वीडियो देख के न्यू ना सोचे भाई, जो मंगावे हैं भाई, यो भा, कई आदमी झूठ भी बोलते हैं। के भा गई? तो आपने बता दिया बरसीम के भाव भाई, बरसीम 250 के आसपास जाण लाग रही है। और जई भाई 200 तै लेके, जिसा माल उसे पीसे, 200 तै लेके 250 ती जई के भाव चाल रहे हैं। गंडे के 300 रुपये के भाव चाल रहे हैं। और राम राम, क्या हाल है भाई? ये जास हैं। और भाई गंडा के रेट बता दिया भाई, 300 के आसपास, 325 के आसपास के भाव चल रहे हैं। और जई के भी बता दिए थे भाई, और तूड़ी के और बता दिया है एक बार। तूड़ी भाई लगभग 1000, 1100, 1125 के आसपास के भाव चल रहे हैं। पराल किसानी के 600, 650 तक के आसपास के भाव चल रहे हैं भाई। तो साथियों, ये थी आज भिवानी हरियाणा चारा मंडी के भाव की वीडियो। अपना चैनल ने सब्सक्राइब करना, घंटी का बटन दबाना। नमस्कार।